पंखवा तनी खातिर मने घुमा दे तलो ना ना ठीक बा पंखे जान बा ब्यास जी ए ऊ ना ब्यास जी होई हां चुनरी के करा पर निमन लगी के करा प बड़ा सुंदर इशारा करत रही हो कि होई पत्तर की हां कद हो पतारा का से पटबे की ना हां अच्छा रौरा सब है बताई हां यहाँ के बात कहनी पत्तर की हाँ। बहुत सुंदर लगल पत्तर की हाँ जी। हम पत्तर बानी हाँ। तो यहाँ के पत्तर कहनी बड़ा सुंदर लगल हाँ। लेकिन रौरे सब बताई ई केने से पत्तर लगल है ए धोधरा बड़े पत्तर केने से लगल है जो कहले कि होय पत्तर की है पत्तर का से पटबे की ना ए खत बहुत सुंदर गीत गइनी है एकर जवाब दे हो का करो से कांक से लगते बा बा कि कदू हमारा बुलेट पर कहियो बैठ के हां सटबे की ना हां अब बोल बोल रे पत्तर की हां से पटवे की ना हे धोधारवा से पटबे ब्यास जी हां जी हाय चुनरिया हां अरे बड़ा सुंदर कहनी अच्छा लगल है हाँ। हाय चुनरिया हां एगो सुनरिया पर ठीक लागी लागी कोनो छुछुनरे पर ठीक लागी यहाँ को हम तो बुझाई कि भैंस के ऊपर चट्टी उड़ावल सही में कहे कि देइयो बहुत सुन हां जी बड़ा सुंदर हमने के हां गांव के माता बहन हां मुड़िया पर चुनरिया और ले लो आ 9 जोड़ा या 7 जोड़ा पूरी पका ले लो ए मकई के ना ऊ तो इनकर भौजी बनावेली हां वो कहे खाती इनका भैया के पूजे खातिर हां एक दिन तो हदे हो गई का हो गई? एक और तो मौसी लपसी पकौले रहे अच्छा कहे खाती इनका बपसी के पूजा खाती यो बात ठीक है कहले हैं हां हां मुंह में दांत ना कहे रहे कि इनकर मौसी लपसी पकौले रहले इनका बपसी के पूजे खाती हां मुंह में दांत ना रहे मुंह में दांत ना होई तो ठीक से घोटा जाए पाकुर पाकुर खा ले हाँ। बड़ा सुंदर मुड़िया पर चुनरिया ओढ़ के मंदिर में जाला लो और लोग के गीत गौने के एगो धुन अलगे रहेला कि निमिया के डाढ़ मैया हरे लाली लोरावा की झूली रे झूली ना कि मैया मोरे अरे कहला लो कैसे कैसे कि झूलता झूलता मैया के लागली पियासिया से चली रे भइली ना कहां ये सखी ए महाराज ए आज ले मालूम ना चलल हाँ। कि गीतिया लिखलस के गौलस के ए बेजी हां अरे वो पता नहीं खे ना तेरा रूमरिया को दिन कब सही बात कहू। हमरा से पूछी अच्छा बताइए ई गीतिया तो हमार बाबा जी लिखले रहे अच्छा बहुत सुंदर राइटर रहनी अरे कृष्णा बेदर्दी खानी उहाँ का राइटर लिखले रहे हां गौलस आ के गौलस के यहाँ के इया जी अरे बाप रे बड़ा सुंदर गायिका रहली अनुपमा जादव खानी आ कौन फंक्शन में नहीं खी जानो ना। इनका नानी के बर्थडे में माने बर्थडे रे के जबानी की ना नहीं खी ई बर्थडे के गीत हैं बोलिया में हमें जरा ही ले कहा अच्छा सही बात कहनी लेकिन हमने के भाव लगल कैसे कैसे भाव लगल काने भाव से का कि कवन फूला फूले लाल फूलवा रात सजवे हो लेकिन एही में जकरा तनी झलक देखाव करल त केन कहला लो केंगा कवन फूला फूले लाल फूलवा रात सजवे हो कौन फूला फूले
ऐसे न कोनी पचरा मत गई ये ई का हो गल जी ओए तो देखो ए ए ए अरे इनका माई क्या सुनाइल बा बात नहीं पचरा मत गई अपने में एगो बिया अरे कौन बारे रे रे ए रोजा के हई अरे हमारी है रे बड़ी जबान से बोलती है रे मोरही अरे एकरा के कहां धोले ले हो अरे नहर पर लोटा लेके घूमत दलो रे तो तोरा मारे लोग मोरो मैदान करे ना जाओ ना रे अरे बोल बोल छोड़बे कि ना छोड़बे छोड़ब लेकिन पूजा चाहिए कौन चीज के पूजा चाहिए अरे पूजा में एगो मोबाइल दे दिए रे मोबाइल अरे ई तोरा मोबाइल का हो रे अरे पर हम बस प्यार करी नु के सब बतियाएम रे अच्छा ई बरम बा के लभर ही हो बोल और का चाहिए अरे अभी बहुत कुछ चाहिए बोल बोल अरे हमारा के होई साउंड वाला के अखिया चाहिए रे दादा रे साउंड वाला के आंख लेबे अरे आहू तुमका मेहरारू के राखी पटीदार हट और बोल का चाहिए अभी बहुत कुछ चाहिए रे दादा बोल बोल अरे हमारा के ओठे कोई दावा के लीबरा चाहिए रे दादा रे रे ई मार खाला धंधा कइले बारे आहू उठे कोइता के गोली पर पजियो तरे अरे बोलिए में बड़ा दारू पियता रे आहू और मर जे है तुम गमोगे के राखी अरे झलवा आलू देख ली सुबह भाई बोल और का चाहिए अभी बहुत कुछ चाहिए बोल अरे हमारा के हो ब्यास जी के करिया चाहिए रे आराम से ब्याज के गड़िया चाहिए अरे चार चक्का अच्छा वो होने लगल वो दिया और बोल का चाहिए हमरा का दारू दा जल्दी ये मार खाला धंधा हो आहू जान तरह के बिहार में बन लेकिन यूपी हम मिल जाई आहू और बोल आहू अभी बहुत कुछ चाहिए रे बोल बोल अरे हमारा दोनों गोरिया लेके पठिया चाहिए रे दादा पाठी चाहिए अरे रे वो पाठी बकरी हो गइल बिया आहू और बोल आहू टटाई लड्डू लियाओ 1.5 किलो टटाई लड्डू अरे ए दुगो बर्फी बा खइबे आहू सिर डाले जो सिर डाले अपना पछिला के भेज प्यार से पहले अगला के ले चलते चलते हमनी के जय बोल देवे के कैसे वाह जवाब गाल ले कैसे ऐसे